दोस्तों, आज आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां। तो सज्जनों, आज री जकी आ बात है, इण बात रो ओ टॉपिक है कि देखो, इण दुनिया रे मायने भाई भाई रे वास्ते जान देवण ने भी तैयार हो जावे, और एड़ा भाई भी है कि अगर कह देवे कि थारे घरूं 1 रुपया री एड़ी कोई दवाई मेडिकल में तू मंगाई दे, थारे भाई री जान बचे, तो ही वो 1 रुपयो छोड़ने एक पैसो भी नी देवे। एड़ा भी बैठा है, हजानी कोई हगळा बराबर नी हुया करे है। पण के अपणे मारवाड़ में कहणा रे लागे कि भाई, भाई जेड़ो सैण नी, भाई जेड़ो दुश्मन नी। और देखो, कई भाई आज रे दिन भी है जो भाई रे वास्ते जान देवणे वास्ते तैयार है, और कई भाई पौराणिक समय रे मायने सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग, चार ही युगां रे मायने भाई हकरा भी हुया और बुरा भी हुया। तो देखो, सब भाई दोस्तों बराबर नी हुया करे। तो के भाई, भाई जेड़ो सैण नी और भाई जेड़ो दुश्मी नी। तो आ इण प्रकार आपने कहानी सुणाऊं। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री नोण प्रणाम और जय श्री राम। तो दोस्तों, आप जो भी चैनल माथे नया मेहमान हो, बे चैनल ने सब्सक्राइब करजो और वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। और दोस्तों, मैं आप सभी श्रोता ने बहुत ही बहुत तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद देऊं साहब। तो दोस्तों देखो, आप सभी सज्जनां रो ओ प्रेम है, तो भगवान हूँ आ ई प्रार्थना करूं और आप लोगों हूँ रिक्वेस्ट है कि आप सब सज्जनों री म्हारे ऊपर कृपा और ओ प्रेम सदा बणियो रहवे। तो देखो दोस्तों, चिंटू जी हुंकारो देवे और काफी सज्जन म्हारो भी हौसलो बढ़ायो कि राव जी, चिंटू जी बहुत अच्छो हुंकारो देवे। तो देखो दोस्तों, नाम तो बिनो कनिका है और लाड रे माई म्हे चिंटू जी कहवां, म्हारे दोहिती है। तो बहुत होशियार है और अच्छो हुंकारो देवे। और पांच छह सज्जन है जको फोन लगाई, क्यों म्हारे ने थंबनेल माथूं नंबर ले और फोन लगायो, फोन लगान कह्यो, राव जी, थुथको ने कहा चिंटू जी थारे बहुत बढ़िया हुंकारो दियो। तो मैं बाने तहे दिल हूँ बहुत बहुत धन्यवाद देऊँ जका लोगां ने कि चिंटू जी ने इनाम दियो साहब। देखो, आ भी एक बहुत बड़ी बात है। और चिंटू जी म्हारे दोहिती है सा, और बहुत होशियार है, चंचल है, जणा कणे हुंकारो देवे साहब। जण बहुत ही सज्जनां ने पसंद आई, जणा इणूं म्हारी भी आत्मा बड़ी खुश हुई। अब सुणो दोस्तों, आ बहुत ही एक अच्छी ज्ञान री बात है। आज रा हुंकारो देवे गणपत जी। अब गणपत जी वो कहे नी के सब दुनिया रे मायने लोग है जको एक तरह रा हुवे कोनी। अरे। तो देखो, अपणे एक हाथ रे पांच पैरवा हुवे है और ए पांच पैरवा ही देखो छोटा मोटा है। हाँ सा। तो गणपत जी देखो केवे नी के भाई, एक तो सब दिन नहीं होते एक समाना, कारण के समय भी बराबर नी रहे रोजीना। और एक आदमी दो भाई है, चाहे एक कोई चार है, चाहे 10 भाई है, तो बांरे 10 भाई है, बांरे में अच्छो प्रेम रह जावे, ने एक दो भाई है, बांरे में प्रेम नी रहवे। तो आ तो एक प्रारब्ध री बात होया करे है। अरे। तो देखो, और एक भाई रे मन भाई भायो और बिना बुलायो आपे ही आयो, तो जकी बात है, भाई भाई रे वास्ते आधी रात रा जान दे दिया करे। और एक भाई एड़ो होवे जको भाई रे माथे शस्त्र ले परो न हम बन जावे। तो देखो सज्जनों, सब बराबर नी हुया करे। इण वास्ते आज बहुत ही अच्छी आपने एक ज्ञान री बात सुणावां कि एक अच्छो भाई और एक बुरो भाई, तो इण बारे में एक बहुत अच्छी कहानी है और सारा ही सज्जन ध्यानपूर्वक सुणजो सा। अब गणपत जी देखो, आपने कहूं कि एक चंदनपुर नाव रो एक नगर हो। हाँ सा। तो बिण नगर रे मायने आपने कहूं दो है जको भाई, एक तो बहुत ही धनवान और छोटकियो भाई गरीब हो। हाँ सा। तो देखो गणपत जी, के नी आप आप रा कर्म हुया करे और भाई होणा हूँ भी नी हुया करे। के नी के बंदो घूमे रातों रात न कर्म छांवली हाथों हाथ। अरे। तो देखो, सब रा किस्मत बराबर नी हुया करे। कवि कयो है। अरे। एक तो नार सजे सिणगार। अब देखो, एक वा ई स्त्री है जको बंगले रे मायने बढ़िया सोफा सेट माथे बैठी न अच्छा अच्छा पाउडर न क्रीम न बॉडी स्प्रे लगावे और दिन रे माय चार चार ड्रेसां चेंज करे, कारण के बिने बा सुख लिखान लाई है। अर बिनो पति धनवान है, ठेठ हूँ हाऊ होरा रो घर है तो ही हंबियोड़ो हो। अरे। अब वा ई स्त्री है जो एक तो पूरे दिन बा सिणगार हीज करे, नौकराणी आगे धंधो करे। एक तो नार सजे सिणगार, एक तो लावत पर घर पाणी। अच्छा। और एक देखो लोगां रे आगे नौकराणी रियोड़ी, बा ई स्त्री जे लोगां रे पलींडो भरणो, न फू पोछा करणा, न बर्तन मांजणा। पर देखो कर्म सब अलग-अलग हुया करे। एक तो नार सजे सिणगार, एक तो लावत पर घर पाणी, एक तो नार बांधी कहावत, एक कहावत है ठकुराणी। अरे। एक देखो राजा री राणी वे है और एक नौकराणी वे है, तो स्त्री तो स्त्री हुया करे, लेकिन सजनो देखो बांरा किस्मत अलग-अलग है। एक तो महाराणी बणियोड़ी है, एक स्त्री नौकराणी बणियोड़ी है, तो आप आप रा किस्मत हुया करे। कर्म है जको किनाई कोई खोस नी सके। और अगर आदमी रा कर्म अच्छा वे तो बिण में कह नी के सांवरियो सनमुख वे, चाहे अमला फिरे अनेक। अरे। तो गणपत जी, अब उण चंदनपुर गांव रे मायने अब वो बडोड़ो भाई जकनो नाम तो भजनलाल। हाँ सा। और छोटो भाई बिनो नाम रामू। अरे। तो रामू बहुत ही सेणो भगवान रो भगत और बहुत ही सच्चाई माथे बेवणियो हो। पण देखो गणपत जी, के जो सच्चाई माथे बेवे और ईमानदारी हूँ बेवे न राम जी रो नाम ले, धर्म पुण्य करे, तो बिनो हाथ भी तंग वे और बिने कष्ट भी मिलिया करे। हाँ सा। तो देखो, ठेठ हूँ ई केवे के सती ने संताप भगवान दिया करे। और जो कह नी के थोड़ो, जो गरीब होई बिने थोड़े में ही थोड़ो करे भगवान। अरे। जणा एक कवि कयो, थोड़े में थोड़ो करे और करे ढेर में ढेर। अरे तुलसी दीन दयाल रे घर में बड़ो अंधेर। अच्छा। जब तुलसीदास जी कयो, आ एक भगवान रे भी भूल रहगी के गरीब ने तो दिन दिन गरीब बणाई और अमीर ने है जको दिनों दिन डबल अमीर बणाई, तो वो टेम माथे भोजन कर सके नी, टेम माथे नींद ले सके नी, टेम माथे वो घर रा हूँ मिल सके नी, और बिने कदे भी जीव में नेचो होवे कोई नहीं। तो देखो, ज्यादा धन होणा हूँ ई गणपत जी, आ नी, ज्यादा पैसा हूँ सुख नी मिलिया करे। पैसा हूँ गणपत जी आदमी बिस्तर खरीद सके। अरे। पर नींद नहीं खरीद सके। अच्छा। पैसा हूँ भोजन, 56 भोग, 36 प्रकार रा भोजन खरीद सके, लेकिन पैसा हूँ गणपत जी भूख नहीं खरीद सके। अरे। तो सब चीज पैसा हूँ भी नहीं मिलिया करे। आदमी रो प्रेम हुवे है, मर्यादा हुवे है, एकता हुवे है। तो जिने ज्यादा पैसो है, अर वो तो आपने कांई केवूं, 24 घंटा 8 पैर 64 घड़ी बिण जीव ने नेचो नी रेवे। के इतो इनकम टैक्स री फाइलां तैयार करणी है, अर इतो बो फलाणा ने इतो देणो, न बो माल लाणो, न बो माल खरीदणो, न बेचणो, न फलाणो यूं करणो, न बठे पहुंचावणो। तो बिणे जीव ने तो 24 ही घंटा ज्यूं हल्लो धन हुवे, ज्यूं ही ललापट हल्ली रेवे। अरे। तो खाली माया हूँ है जको नी होया करे, माया भी होणी भगवान री मेहरबानी हुवे और परिवार में खुशहाली हुवे, परिवार रे मांई संपत्ति हुवे, तो बा माया काम री हुवे। और आपस रे मांई धणी लुगाई खटपट करे, अन जे अरबों री माया हुवे गणपत जी, तो बा माया काम री हुवे कोई नी। तो देखो, अब भजनलाल तो बहुत ही है जको गांव रे मांई धनवान बणियोड़ो, ब्याजीणा देवे। और रामू बिचारो अठी अठी जावे, बड़ी मजूरी करे, आनो दो आनो कमान लावे न आपरा टाबरां ने पाळे, और वो इण तरीके हूँ आपरो गुजारो चलावे। अरे। अब अठीनूं गणपत जी कांई हुयो है, बातां रा दिन बेगा ही जावे, धीरे धीरे समय निकलतो गयो। अर काळ कसुंबा एड़ा पड़िया, जको एक तो बजरा काळ पड़ियो, पूरे बर में इंदराजा है, हळोतिया री टेम तो बरिया कोई है नी। अब दूजोड़ी साल ही काचा कुरिया हुया, कोई 10 गांव रे मायने है जको थोड़ो थोड़ो जमानो आटा नी हुयो, तो पाछो 20 गांव रे मायने हमूदो ही कीं नी हुयो। तो पहली रे जमाने में दूजी सुविधावां ही कोनी, और ए मशीनरी साधन कंप्यूटर बीजा तो होता कोनी, बळदां ऊंटां हूँ खेती करता न ओई साधन होतो हो। अरे। अब गणपत जी काळ एड़ा पड़िया जणा अठीने लोग मकान चुणावणा न बड़ी मजूरी बिण छोटकिया भाई रे बंद होगी। अच्छा। अब उण छोटकिया भाई रे दो चार टाबर और बिणी पत्नी बहुत समझदार और बहुत संस्कारी ही सा। अरे। अब आ देखन बोली, ओ पतिदेव, अब आज है जको आपने कांई केवूं, एक सेर अपणे घर रे मांई बेजड़ दियो है और ओ बेजड़ निटगो तो पछे अपणा टाबर है जको भूखा मर जाई। और म्हारो कहणो मानो तो आपां नी वे तो गांव छोड़ दां, अर कठई बारे हकरो एरियो वे माळवा जेड़ो बठे जा, अर झोपड़ी मांड रेवां, मजूरी करां, तो अपणो टबारो चाल जाई। ओ देखन बोलियो, ए टाबरां री माँ, गांव छोड़न जावां परदेस भूमि रे मायने, अर मैं एकलो आदमी, अब मैं मजूरी करने जाऊं तो थे न टाबरिया घरे एकला रेवो। अर आपां गांव नी छोड़ां, अर मैं नी वे तो म्हारे भाई कनूं कोई मदद मांग लूं, जको जे म्हारो भाई हमके 4-6 महीना रो राशन री मदद कर देवे, तो न्याल होय उण टाइम में इणी बा पत्नी देखन बोली, हे पति, मैं यूं नी कहूं कि भाई थारे है जको भाई हूँ थे संपर्क मती राखो। अरे। मैं आचार विचार देखियो, मने आवती ने 15 साल हुया है। थारा भाई है जको थारे पिताजी रा हाथ रो धन हो, पैसा, टका, रकम, भाव, बे ही जबरदस्ती हूँ अर धोखे हूँ छुपान थारूं राख लिया। अच्छा। और आज इता बरसां रे मांई थारूं कदी प्रेम हूँ बात ही बे करी कोई नी। थे म्हारो कहणो मानता हो तो कोई दूजा गांव रा कनूं मांग लो, अर थारा भाई मने थारे संपर्क आळा लागे कोई नी। ओ देखन बोलियो, हे टाबरां री माँ, अर इत्ती जान मैं हीण दाखूं के भाई आज म्हारा टाबर भूखा है, अर म्हारे घर रे मांई लप धान ही नी है, और थे धनवान हो और म्हारी कीं मदद करो, तो जाणूं मने विश्वास है म्हारो भाई मदद कर सके। अरे। अब अठीनूं ओ रामू आपरे भाई भजनलाल, वो धनवान हो, मोटी कोठी बणियोड़ी, उठूं मील भरियो बिने बा ढाणी अलगी ही। अरे। नगर हूँ बारले पासे मील भरियो गियो, तो आगे उण भाई भजनलाल रे बे कई वो दुकानदारी करतो, अर बे स्टाफ रा व्यापारी न बीजा न रिश्तेदार न सब कह नी धनवान VIP रे तो मेहमान ही VIP हुया करे। अच्छा। अब गणपत जी ने देखिया, 35 कारी कमीज रे, 65.5 कारी धोती रे दियोड़ी। अर गरीब स्थिति में पाणी री समस्या आई, 15 दिनां पहली रो हिनान करियोड़ो। अरे। अब वो रामू हंकीजतो हंकीजतो पग झाटक परा बारे बगेणा माथे। अर वे फाटोड़ा लिगतरा खोल परा न होळे होळे गियो हंकीजतो हंकीजतो। अब जान कह्यो, भाई, ओ भाई। अरे। उण टेम रे मायने वो भजनलाल तो सेठ बणियोड़ो गिदरे माथे बैठो, कह्यो, रे बारे कुण बोले? के मुनीम देखन बोलियो, सा आपरा छोटा भाई है। तो बिने कहो, कांई काम है? अच्छा। ओ देखन बोलियो, मुनीम जी, म्हारे भाई भजनलाल जी हूँ म्हारे मिलणो है। भजनलाल ने जान के वो कहे, मने कह्यो मने टाइम नी, म्हारे अठे कोई गेस्ट आयोड़ा है, अर म्हारे व्यापार री बात चले, अर अबार मने बात करने टाइम ही है कोई नी। अब वो जाणियो भाई घड़ी भरिया रुक जावां, तो गणपत जी वो घड़ी भरियो एक पासे बैठ गो। भले थोड़ी देर हूँ कह्यो, मुनीम जी भाई ने को। मुनीम जी बात हुणी कोई नी, अर ओ पूगो जको सजनो एन गेट रे माई बड़ परो, अर सीधो चौक रे मांई बो गिदरो बिछायोड़ो हो, जको उण गिदरे रे एन माथे जान बैठ गयो। अरे गणपति, उण टाइम रे मायने बे पाड़ला देखन बोलिया, ओ, ए कुण आया भाईड़ा, एड़े स्थिति रे मायने आन गिदरा माथे बैठगा। उण टाइम में उण भाई वो भजनलाल देखन बोलियो, रे तू कुण है? अरे अठे सीधो आई परो दबो दबन तू इण गिदरा माथे बैठगो, थारो पोजीशन है? इण मुंडे ने भळे मसूर री दाल। के ओ एकदम खड़ो होन देखन बोलियो, हे भाई, थे बड़ा भाई हो अर मैं छोटो भाई हूँ। ऐसा। भजनलाल मन में जाणियो रे, ओ गरीब है, इण स्थिति में आयो अन म्हारे स्टाफ रा बोपारी आरे आगे म्हारी बेइज्जती हो जाई। देखो सजनो, माया रे मायने वो रिश्तो भूल गो, अर माया रे मद ऊं अंधो हो गो। रामू देखन बोलियो, भाई, थे म्हारा बड़ा भाई हो, आ कांई बात करो? के बोल, अब म्हारे आज मेहमान आयोड़ा, भाई तो खाली थारूं बोल बतळ प्रेम घालियो, जो इण कारण थारो सगो भाई थोड़ी हूँ। बोल, तू अठे कांई काम आयो? जद गणपति वो देखन बोलियो, ए भाई, अब संको राखियो कांई वे? आज सुबह एक थोड़ो को दो एक धोबा बेजड़ हो जकनी दलियो राबड़ी बणान टाबरां ने पाई, आज म्हारे घर रे मायने धान नहीं है। और थोड़ी म्हारे थे मदद कर दो, मने ज्यादा नी तो 5 रुपया चांदी आळा दे दो, जको इता हूँ एकर म्हारे सामान लाऊं, जको टाबरां रे गुजारो हो जाई, और उण बाद में मैं मजूरी करूं, ए थारा 2 महीना 4 महीना मैं पाछा दे ये देऊं। ओ देन बोलियो, ज्यूं आयो ज्यूं हागे पगां पाछो घिर जा। और थने ठेठ मायने कुण आण दियो मुनीम जी, इने है जो गेट बाहर निकालो। ओ देखन बोलियो, भाई, आज म्हारे दुख रो समय है और दुख रे मायने, विपत्ति रे मायने अगर भाई काम नहीं आवे तो वो भाई गणपति काम रो वे कोई नहीं। अब सजनो, बिने आंखियां रे मायनो आंसुआं री धारा पड़न लागी है, टपक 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 आंसू टपके। ओ देन बोलियो, रे भाई, अठे यूं छळ मती कर, आंसू पटकणा, तू जा, तू कुण है, थारो रस्तो पकड़। ओ कह्यो, हे भाई, अर आखिरी में 1 रुपयो थार कनूं उधारो मांगूं, थारो ब्याज समेत पाछो देऊं, आज म्हारा टाबर भूखा है। तो गणपत जी, ओ तो देखन बोलियो, हमें अठूं जावे है के मुनीम जी ने कहन धक्का दिराऊं? अरे। जद वो मन में समझियो, वा रे भगवान, देखो, एक माँ रा फर्जंद हां मैं, और ओ बड़ो भाई है, इण ऐंठवाड़ा मैं छूं या छोटो भाई हूँ। पण देखो, भाई भाई रे मायने इतो फर्क आवे, जको ओ भाई दुष्ट भाई है, जको एक छोटो भाई दुखी हुयोड़ो बिनी एक आने री मदद नी कर सके। अरे। और एक भाई एड़ो होवे जको भाई रे वास्ते आधी रात रा आपरी जान देव ने आपरो गळो कटाई सके भाई रे वास्ते। एड़ा एड़ा भाई भी गणपत जी बैठा है। अच्छा। अब ओ कांई करियो गणपत जी, ओ रुदन करतो करतो बठूं रवाने होयो, मन में विचार करे, हे भगवान, अब मैं है जको जान म्हारे घरवाली ने कांई जवाब देऊं? अरे। और मने कह्यो यो के थारा भाई काले लोही रा है, घमंडी है, और म्हारे लिहाज है कोनी, थे कठे दूजा कने जाओ तो बे आपणी कोई मदद करेला, और थारा भाई है जको आपणी मदद करे कोई है नी। अब गणपत जी, ओ उण भाई रे घरूं 50 एक पांवडा माथे गियो। अब वो मन में विचार करे, पाछो घरे जाऊं कि नी जाऊं? और म्हारी पत्नी मने कह्यो ही हो, और अब मैं खाली हाथ जान बाने कांई मुंडो बताऊं? और नी वे तो अब हूँ तो अठूं पहाड़ां रे मायने रळ जाऊं। अब बस ज्यूं टाबरां रा लिखिया वे ज्यूं होई। अर म्हारो भाई दुख री घड़ी में मने ओ जवाब दियो, तो अब मैं जान पाछो घरआळां ने तो मुंडो बताऊं कोई है नी। अब बिने रीस भी आयोड़ी, अर कहे, हे भगवान, मने थे इतो गरीब क्यों बणायो? मने है जको, हे भगवान, इतो देवता के मैं और म्हारी पत्नी न म्हारा टाबर आराम हूँ दो वक्त भोजन कर सकां, और म्हारे घरे आयोड़ो अतिथि मेहमान संत महात्मा गुरुजन कदे भूखो नी जावणो और मैं हाथ रो उत्तर दे सकूं। इतो धन भगवान थार कनूं मांगियो, पण इता बरस होगा थे म्हारी कदई सुणी कोई है नी। अब गणपत जी ने मन रे मांई अणेसो आयोड़ो, ओ देखन बोलियो, जद एक कवि केवे, इतरो मांगूं सांवरा, इतरो घणो है नाई। अरे मैं मेल उधारो नहीं फिरूं, म्हारे घरे आयो भूखो नहीं जाय। ए भगवान, मैं थार कनूं अरबों रुपया नी मांगूं। एक तो म्हाने आराम हूँ रोटी मिल सके और एक म्हारे घरे मेहमान आवे बिण टेम बारे उधारो लावण री मने जरूरत नी पड़नी। इतो दे दो भगवान। और घणी माया रे मायने सार नी है। बो भायां ने, परिवार ने, रिश्तेदार ने, गांवरा ने, सबने भूल जाया करे। और गणपत जी, माया रो बिने मद वे है। आ भी एक माया रो तप वे, जको हरेक हूँ झिले कोय नी। अब वो रामू दुखी हुयोड़ो अर जंगल री ओर जावण लागो। अठीनूं आपने कहूं, दिन रो तो हो बदाण, आधो घंटो दिन हो। अर ओ विलाप करतो करतो जावे। अर देखो, एक भगवान री एड़ी कुदरत हुई गणपत जी, उण जंगल रे मायने पूगो। कोस, 2-2 कोस री भा में घर और ढाणी नेड़ा नी हा। अरे। उण जागा ओ पहुंचियो, न अठीनूं भगवान री एड़ी कृपा हुई, भगवान शंकर एक बूढ़े आदमी रो रूप धार परो। अरे। और एक लकड़ी रो भारो ऊंचियोड़ो, अब मोटो भारो ऊंचियोड़ो हामी आवे। हाँ सा। अब खाता खाता आवता आवता देखन बोलिया, रे भाई, थोड़ो ओ भारो है जको मने एक बार नीचो मेलाई दे, बूढ़ो आदमी हूँ। अर जोर हूँ जे पटकूं तो लकड़ियां भारी घणी है जको म्हारे लाग जाई। अरे। ओ रामू विलाप करतो करतो देन बोलियो, रे बूढ़ो आदमी मने कह दियो। अब वो भारो झेल रस्ते रे खने नीचो मेलियो है। हाँ सा। के गणपत जी, उण टाइम रे मायने बूढ़ा बुजुर्ग रो रूप धारण करियोड़ो भगवान शंकर देखन बोलिया, रे भाई, थारो नाव? के म्हारो नाव रामू है। तो भाई, थारे आंखियां रे मायनूं आंसू क्यों पड़े रे? ए बा सा, थे बूढ़ा आदमी हो, थाने कहणा हूँ कांई वे, मैं बहुत ही दुखी हुयोड़ो हूँ। अच्छा। है कि मैं बहुत दुखी हुयोड़ो हूँ। तो हमें मैं मुंडो लेन जाऊं, जको कठे पहाड़ां रे मांई जाऊं, माला फेरूं, तपस्या करूं, और अब मैं बहुत ही म्हारी जिंदगी हूँ मैं तंग आयगो। अच्छा। उण टाइम में भगवान शंकर बूढ़े बुजुर्ग रो रूप धारण करियोड़ो न कहो, ए भाई, तू आज इण स्थिति में, छोटा थारा बाल बच्चा है और थारी पत्नी ने परण्योड़ी ने पूठ देन तू जावेला, तो थने भाई राम जी रे घरे जगह मिलेला कोय नी। है के है कह रही है, आज थारे तू कहवे म्हारे दो लड़का और दो लड़कियां, चार तो टाबर है। और थारे घरवाली बहुत समझदार लक्ष्मी लुगाई है, बहुत संस्कारी है, और बाने इण स्थिति में छोड़न तू जावेला, तो भाई थारो कदे भी मोक्ष प्राप्त थने होवेला कोय नी। और ज्यादा बे आंसू बहावण लागो, हे बासा बाबा जी, मैं कांई करूं, मैं बहुत दुखी होगो, मैं इण जिंदगी हूँ तंग आयगो। अब उणी टेम रे मायने शंकर भगवान बुजुर्ग बणियोड़ा देखन बोलिया, रे भाई रामू, अब तू यूं कर के भाई तू अठे रे अठे बैठो रहजे और मैं थने एक काम बोलाऊं, और वो काम जे तू भाई आधी रात री टेम रे मांई तू वो काम कर दियो, तो भाई थारे जिंदगी भर कदे भी धन री कमी आवेला कोय नी। ओ देखन बोलियो, बासा, थे बूढ़ा बाबा हो, अर थे धन कठूं लान देवो, थे तो खुद ही लकड़ियां रा भारा बळीतो बेचो, अर बळीतो बेचण आळा आनो दो आनो कमाई लेवे, अर जीवन भर हजे जितो धन तो बाबो जी आप मने लान देवो कठूं? अरे। जद भगवान शंकर अर बूढ़ा बाबो बणियोड़ा देखन बोलिया, भाई, मैं दो घड़ी हूँ पाछो आऊं, अर जित्ते तू अठे रे अठे बैठ जा, और भाई रे म्हारो कहणो माने तो ओम नमो शिवाय रो जाप जप लेजे। ओ मैं पाछो आऊं, जित्ते तू ओम नमो शिवाय शब्द बंद मती करजे, और मैं तने एड़ी चमत्कारी एक चीज देऊं, उण बाद रे मायने थारे जीव ने कोई दुख रेवे कोय नी। अब गणपत जी, वो रामू बिण जागा पालगोटी मार परो, अर जंगल रे मायने एक वृक्ष रे कने बैठ गो, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय। तो सा कह्या करे कि हाचे मन राचे है। अरे। अब वो सच्चे मन हूँ भगवान महादेव रो नाम लियो, महादेव री तो मेहरबानी होणी जी। अच्छा। 1.25 घड़ी टेम होयो, अर अठीनू आपने केवूं एक छाबड़ी भरियोड़ी मालूपा री, अर ए देसी घी रा बढ़िया माई गुड़ रो रसो नेक न मालूपा बणायोड़ा चमत्कार हूँ। अर बूढ़ा बाबो बणियोड़ा शंकर भगवान, अर बे मालूपा है जको हाथों हाथ बठे ले परा न आय गया है। अब गणपत जी, बे शंकर भगवान बूढ़ो बाबो बणियोड़ा न मालूपा लान बीने आगे मेलिया है। हाँ सा। ओ देखन बोलियो, बासा, मैं इनो काई करूं? हाँ सा। जद शंकर भगवान बाबो बणियोड़ा देखन बोलिया, रे रामू, ए भाई, थारे जीमने वास्ते मैं चार रोटी अलग लायो हूँ, थू आ चटणी न रोटी जीम ले। और ए मालूपा मैं तने बताऊं, उण जागा तू जाय परा और अलग-अलग बाने बेंच देजे। उण बाद रे मायने भाई रे, थारे जिंदगी में कदेई कोई दुख रेवेला कोई नी। ओ कह्यो, बाबजी, हमें अंधारो पड़गो। तो के तू डर मत, अर तू ज्यादा ही डरतो वे तो मैं थारे हाथे हाल जाऊं, पण तू मारे कहणो, मैं थने जठे भेजूं, उण जगह जान ए मालूपा है ज्यूं ज्यूं जेठ री जेठ है, और तू जाय परो न पांच बावनिया है, बाने तू अलग-अलग है बेंच देजे। और बे बावनिया थने एड़ो वर देई, जको थू तो अंके न्याल ही होय। तब गणपत जी वो देखियो, डरतो तो वो हो कोनी। वो कह्यो, बाबा, थारो आशीर्वाद होणो चाहिए, थारी जबान हकरी गिरी। तो मैं माराली रोटियां मारे अंगोछे में बांध लूं, मैं पछे जीमूं। वो जाणियो, ए रोटियां चार टाबरियां ने एक एक रोटी देऊं, तो बे रात होरी काढ़ी। अर हूँ आज को भूखो ही धकाय लेऊं। अब शंकर भगवान बिने कह्यो, देख, अटे हूँ 1 मील माथे एक भाकरी है। ओ कह्यो, हाँ सा है। तो भाई उण भाकरी रे ऊपर जावेला जण आधे टेम माथे एक मोटी गुफा बणियोड़ी है। अरे। उण गुफा रे आगे ऊभो रे परो, अर तू इतो कहजे के शंकर भगवान रा भगत मालूपा जीमो, शंकर भगवान रा भगत मालूपा जीमो। अच्छा। उण टेम रे मायने भाई एक दो बावनियो आवे तो पहला बाने मालूपा मत देजे। अरे। पांच पूरा बावनिया आई परा थारे हामी ऊबन केवे मने मालूपा दो। उण टेम में तू बराबर बाने दो दो, दो दो मालूपा झिलाबो करजे। और एकणो ही तू दुबांत मती करी, और चाहे भली लास्ट में दो बचे और चाहे ढाई बचे तो आधा आधा ही देणा। पण तू बां पांचां ने बराबर बेंचन दे देजे। अरे भाई रे, थारे जीवन में कदेई दुख रेवेला कोई नी। अब गणपत जी ओ देख बोलियो, ए बाबा, मालूपा बेंचणा हूँ दुख कीकर मिटी? जद शंकर भगवान बाबो बणियोड़ा देखन बोलिया, रे रामू, तू मालूपा बेंची, जणा बे मालूपा जीमन बे पांचों ही बावनिया है जको बहुत ही प्रसन्न होई। अरे। बे कही, रे भगत, तू आज म्हारी आत्मा तृप्त कर दी, अब तू जो मांगे ज्यूं मैं तन्ने दे दूं। अरे। जणा तू है जको कहजे थारे अठे भाई एक चमत्कारी चाकी है, जिने आपां मारवाड़ में घट्टी कहवां। अरे। तो भाई तू बाने कहजे, थाने हाथ जोड़न कहणो है, अर मने थारी आ चमत्कारी चक्की है, आ देन वरदान देवो, जणा तो नितरी भली थारे जचे ज्यूं करजो। अरे। तो भाई बे थारे माथे प्रसन्न होयोड़ा, थने बा चक्की नट नी सके। अर बा चक्की थारे हाथ आयगी, तू घरे लेगो, तो थारे भाइयों ही चार गुणा तू धनवान बण जाई। अब उने मन में विचार आयो, रे भाईड़ा, ए बाबो कोई है चमत्कारी, पण आज हालां करम अजमाइश करां, काई ठा के नी, इता बरस अपणा किस्मत एड़ा ही जा। जको आ गरीबी फूंफो न भुआ लारो छोड़ियो कोनी। अर आज है जो काई ठा आ करम माथूं हिलाड़ी आगी होनाली वे। अर अपणा किस्मत हकरा आवे तो आपां न्याल होय जावां। अब गणपत जी आ तो भगवान रो ले नांव न उठूं रवाने हुयो है। अरे बेता बेता सीधो उण गुफा रे कने पहुंच गयो है। अब बठे जाइन ऊभो रियो न वा मालूपा री सुगन उण गुफा रे मांई बावनिया ने आई। अरे। अरे एक दो बावनिया बारे आया, आन कह्यो, रे भाई काई लाया हो, म्हाने थे जीमने वास्ते देवो। अरे फटाफट मालूपा लावो, मालूपा लावो। अरे। उण टाइम में गणपत जी ओ कह्यो, नहीं सा, थे कित्ता हो इण गुफा में, जिता हगळा एक लेण में ऊभो, तो हूँ थाने मालूपा देय देऊं। अब वण मूं एक बावनियो जाय परो न बा तीनां ने भळे बुलान लायो। अब पांच आया न उण टाइम में रामू कह्यो, रे भाई, थे अठे इता ही जो? हाँ, पांच ही हां म्हे, पण थे बहुत ही अच्छा परमार्थी आदमी हो। और आज थे म्हारी आत्मा तृप्त कर दी, और मैं तो इण खुशबू ही थारे माथे प्रसन्न हो गया। अरे। अब गणपति दो दो मालूपा बाने पांचों ही बावनिया ने दिया है। और बावनिया खाता खाता एक जीमणा हरू करिया। अरे। अब भळे दूजी बार दिया, यूं कर कर बात और समय बेगो ही गुजरे और सारा मालूपा पांच पांती करन पांचों ही बावनिया ने झिलाय दिया है। अब उण रामू रे खने एक दीवड़ी में चार पांच लोटा पाणी हो। बावनिया देखन बोलिया, मालूपा हूं तो म्हे तिरपत होगा, पण हमें थे जे थोड़ो म्हाने पाणी पाई दो। तो वो कह नी के दे पांडिया आशीष, के मैं काई देऊं, म्हारी आत्मा अंतरात्मा ही देवे है। अरे। अब गणपति उणी टेम रे मायने आने थोड़ो थोड़ो पाणी पायो, पांचों ही बावनिया बे तो भगवान रा चमत्कारी हा। अरे। ए बावनिया प्रसन्न होई परा न देखन बोलिया, रे भाई मांग, आज मैं बहुत ही प्रसन्न हां, अर ज्यूं तू मांगे ज्यूं मैं तने धन दौलत रिपिया मोहरां दे सकां। अरे। उण टाइम में वो रामू देखन बोलियो, सा मने जे देवणो चावो तो मने आ थारी चमत्कारी चाकी दे दो। ऐ के री आ चमत्कारी घटी है, आ मने देवो तो दे दो, अर दूजी चीज तो हूं लेऊं कोई नी। क्यों शंकर भगवान डोकरो बणन बीने हमझाई दियो। अरे। अब गणपति देखन बोलिया, रिपिया मोहरां? के नहीं सा, मैं थारी आत्मा तिरपत कर दी, थे भूखा हा, अर चलो कोई बात नी, मैं अठूं में रवाने हो जाऊं। अरे। अब पांचों ही बावनिया बात करी रे, आज इण जेड़ो तो कदई आपां ने कोई भोजन देसी घी रा मालूपा कोई जिमाए कोई नी। अब ए पांचू बात करन देख बोलिया, रे भाई, आ है चमत्कारी चक्की, अर आ हरेक आ राखीजे को। अरे। ओ कयो थे देन मने वचन तो देवो, वरदान देवो। अब उण टाइम में बावनिया पूगा मायनू, बा गुफा रे मायनू चमत्कारी चक्की लाई परा। अर देन बोलिया, रे रामू, थारे घरे ले जाय, अर भाई कोई कपड़ा रे नीचे आ ढक्कन मेल देजे। अरे। ओ देखन बोलियो वो संतां, पछे इनो करणो काई है? के यूं करणो, अब उतरादो मुंडो कर परो, अर इण थारे घट्टी रो है जको बो हातो झेल परो, अर हावे गेड़ू फेरजे जीवणे हाथ ऊं। फेरन कहणो के ए चाकी, म्हारे चावल जोईजे, तो चावलां रा ढेर लाग जाई, बा चक्की एक राउंड कटाया पछे आपे बा बंदी हुवे कोई नी। अर जे रामू, तू बिने पाछो ऊंधो राउंड लगा, अर कह चक्की, हमें बंद हो जा। इतो नी कह्यो तो चावलां रो, गवां रो, चिणा रो, जवार रो ढेर लाग जाला न थारो पूरो घर है जठे उण जगह मोटो ढिगलो बण जाला धान रो। अरे। अर जकी चीज मांगणी वे, मेल मालिया, रिपिया, मोहरां, हीरा, पन्ना, तो एक राउंड लगा के ए चक्की, अर म्हारे रिपिया जोईजे चांदी आळा, तो एके साई, बिज्जे साई, तुर्रे साई, हगळा साई साई रिपिया रो ढिग लाग जाला। पण जे बंद नी करी, तो भाई थने खतरो ही रेवेला। अर रिपिया हल्ला होई तू बुरी जाला। अरे। रामू मन में जाणियो रे, रोवती ने पीरिया मिलगा न भळे गाडे रो हाथ। अर एड़ी चमत्कारी चक्की है, तो अपणे तो घरे कोई कमी रह कोई नी। अब गणपति ओ पूगो जको बा चक्की ले, अर बा पांचों ही बावनिया वचन दियो, जा जो तू मांगी, जको शब्द इण चक्की ने कह देला, चाहे तू कहजे, चाहे थारी लुगाई कहजो, चाहे थारो भाई कहजो। जो इने एक चक्कर घुमाई परी अर कोई चीज मांगेला, तो बा चीज थारे हाथों हाथ हाजर कर। अर जे पाछा बंद करनी टेम ऊंधो एक राउंड नी कटायो, तो बा चीज है जको बंद नी हुवेला। अच्छा। अब गणपति ओ बड़ो राजी हुयोड़ो, अंगोछिया रो कर इडाणो न उठूं बा घटी ऊंचन बीर हुयो है। अरे बैठा बैठा रात री 2-2:30 बजी, अर सारा गांव रा लोग तो होपो पड़ियोड़ो हैंग हूता हा। और रात रा घटी ले परो बारू आन किवाड़ी बजाई है। अरे। अरे टाबरां री माँ, आडो खोलजो। हाँ सा। अरे वा लुगाई राजी हुई, जाणियो, टाबर अन मैं भूखा बैठा, पूरी रात हुई, नींद ही आवे कोनी। अर हमें पतिदेव कठूं ई धान लेन आया है, अर दलियो राबड़ी बणा टाबरां ने देवूं, तो आंरी रात कटणी होरी होय जाई। देखो सजनो, गरीबी सबसे खोटी हुया करे, भगवान ही बचावे। गरीबी जैड़ो संसार में कईं खोटो नहीं है। हाँ सा। अब गणपत जी, आ लुगाई देन बोली, ओ कईं लाया, घटी तो अपणे घरे ही पड़ी है। अर जे धान वे जणा तो हिलाड़ी माथे झीणो कर अर दळियो बणाई लां। पण पतिदेव, धान रो तो दाणो ही है कोनी। अर थे भळे ओ भाटो ऊंचान ले आया, इणूं कांई करां? अरे। ओ देखन बोलियो, ए टाबरां री माँ, थे टाबरिया हगळा इणूं नमस्कार करो। आ चमत्कारी चक्की है, अर आ अपणे हामले मोटोड़े झूंपड़े रे मांयने थे मेलाई दो। हाँ सा। अब गणपत जी लिजान झूंपड़े में मेली, अर आ देखन बोली, टाबर भूखा हो के फटाफट खेलो बिछाय ने चारूं मेर। अरे खेल हूं करो कांई? तो हमें थे खावो कांई? के हमें तो थोड़ा घणा चावल होता तो उबाळ टाबरां ने देवां जो है जीम लेवता। अरे। अब उण चक्की रो है जको एक चक्कर काट न कह्यो, हे शंकर भगवान, हे चक्की, हमें म्हारे चावल जोईजे। अच्छा। अब गणपत जी तो केवतां ही बो चारूं मेर दो खेला बिछायोड़ा। अर खेला रे माथे हड़ाट बाजे चावळां रो, 2-2.5 कुंटल चावळां रो ढिगलो लाग गियो है। अर आ लुगाई चिमनी रे चानणे ऊबे चावळ देखिया न राजी हुई, आ रा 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 पतिदेव, आ तो थे हाची लाया। अर हमें फूफे न भुआ ने अठूं हीख दे देवां। अब गणपत जी उणी टेम रे मांई बड़ा प्रसन्न हुया न बढ़िया चावळ बणाई परान जीमिया है। सुबह दिन उगो, अर ओ देख न बोलियो, टाबरां री माँ, हळदी, धाणा, नमक, मिर्ची लावणा है, जको नी वे तो 2 मण चावळ हूँ बाजार में बेच आऊं। अब वो चावळ बेचन आयो न बे पया बटिया न बड़ो मन रे मांई राजी हुयो। अच्छा। अब दूसरे दिन वो भळे देन बोलियो, नी वे तो आज भळे 4-5 कुंटल चावळिया भेळा कर लां, अर गांव रे मांई बेचां, चावळ बेचबो करां, अर धन भेळो करां, जको आपां तो न्याल होय गया। अब भळे वो देख न बोलियो, ए चाकी, चमत्कारी चाकी, तू है जको म्हाने चावळ दे। अब गणपत जी चावळ रो कह्यो न मोटा मोटा भाखला बिछाया, अर 5-7 कुंटल रो ढिगलो एक पाड़े चावळ रो होय गियो है। अब पाछो एक राउंड ऊंधो लगान कह्यो, ए चाकी, हमें एकर है घणा। अरे। इतो केवतां ही है जको फट उण चाकी ने तो ढकन मेल दी है। ओ दिन उगो, अर पाछा बे है जको एक बळद गाड़ी मांग लाई परो। अर 5-7 कुंटल चावळ बाजार में लिजान बेचिया, ढंग रा पया मिलिया। अरे। अर घरे बढ़िया सामान लायो, टाबरां रे कपड़ा लायो, अर लुगाई बड़ी राजी हुई। अच्छा। अब गणपत जी कणाई तो गहूं मांगे, कणाई चावळ मांगे। अर एक दिन बुधवार रो दिन हो, ओ देख बोलियो, ए शंकर भगवान, ए रिद्धि सिद्धि रा दाता गजानन जी महाराज, अर ए चमत्कारी चक्की, आज जे चांदी आळा रिपिया बढ़िया कळदार है जको दे दिया वे, तो मैं न्याल होय जावां। अब वो चाकी ने नमस्कार करन घुमाई है। अर अठीनूं चाकी घूमे ने कळदार रिपिया खेड़न खेड़न बे उण बाटी हूं बारे पड़ना हरू हुया है। अच्छा। अब दो एक गांठड़ी भरीजे इता रिपिया आया, वो देख बोलियो, एकर इता घणा, पछे भळे ले लेवां। अब पाछो वो ऊंधो राउंड लगायो, अर लुगाई ने टाबर बड़ा प्रसन्न होया, क्यों हाव गरीब हा। अर दो वक्त रो ही घर में राशन नी हो, अर दो गांठड़ी बांध चांदी आळा सिक्का भेळा करिया। तो गणपत जी, बे तो है जको आत्मा राजी तो हुई है। अच्छा। अब वो तो है जको फटाफट जाई बाजार में, अर बढ़िया कपड़ा खरीदिया आपरे। अर लुगाई ने हाथे लेगो जाई न बढ़िया लुगाई रे है जको ए झुमरिया न कंठी, क्यों गरीब हो जको रकमा ही कोनी। अरे। अब अठीनूं लुगाई रे गहणो बीजो घड़ायो, अर मकान बढ़िया पाटां री हाळां न कमरा न छुड़ावणा हरू करिया है। अच्छा। तो ओपरी माया वे गणपत जी, बा छानी नी रे, गांव रे ठा ई को तो बिल्कुल गांव में पहले नंबर गरीब है। अच्छा। अब वो एकांत रे दोयां चारां घट्टी फेरे न मोरां न रिपिया, मोरां न रिपिया मांगे, एक धान रो तो हमें कांई मांगां। अरे। अब यूं करता करता 6 महीना रे मायने आपने कहूं तो मालदार पाल्टी मोटो धनवान बण गियो है। अब गांव रा केवे रे भाईड़ा, ओ रामू कांई ठा धन तो कठूं ही लायो है, पण इणो भाई भजनलाल हो गांव रे मांई नगर सेठ पहली पाल्टी हो। अर अब तो भाई रे इण रामू ऊपर तो अपणे चंदनपुर रे मायने कोई दूजो लखपति है कोय नहीं। अब देखो कर्म साथ दिया, और भगवान शंकर री कृपा हुई तो देखो भाई तो बिने एक सेर धान ही नी दियो, और भगवान री कृपा हुई जणा बिना दाळद दूर होगा। अच्छा। अब गणपत जी, उण भाई ने ठा पड़ी, मील भर री ढाणी ही अलगी। अरे। बिने लोग बात करी रे, थारे भाई रामू तो बहुत बड़ो नगर सेठ बणियोड़ो है। ओ घरधणियाणी ने कह्यो, ए रामूड़ो तो भूखा मरतो, अर इतो धन लायो कठूं? अर नी वे तो इने पतो लगावो, या तो कोई अपणे दादोजी रे हाथ रो हो, कोई चरूड़ा हा मोटा लादगा होने मोरां ऊं भरियोड़ा। अर या कठे कोई ओ डाको डालियो है, इतो धन कठूं लायो है? पण आज हूँ जाऊँ, होशियार घणो ही हूँ, रात री टेम पतो करणो है, घर रा कोई बात करी तो बा बात हुणने आपां ने ठा पड़ जाई। अब गणपत जी, आ तो बड़ो कपटी तो होई मोटोड़ो भाई। ओ विणे घर रे लारले पण बारी कने बैठो, के बा लुगाई देखन बोली। अच्छा। ए ओ टाबरां रा बा, देखो थाने केड़ा बे बूढ़िया बाबो मिलिया, केड़ा अपणा दिनमान हवा आया। अरे। और जे आ चमत्कारी चाकी आपां ने नी देवता, तो 6 महीना पहली आपां भूखा मरता, हगळा ही प्राण तज देता। अर देन बोलिया, आ चमत्कारी चक्की तो है टाबरां री माँ, पण आ किने दूजा ने बताजो मती। अर जे कोई चोर संडाल ने इण बात रो ठा पड़गो, तो आ चाकी लेगा तो पछे अपण कने कीं बचेला कोई नी। अब वो भाई कपटी, वो मोटोड़ो भजनलाल बात हुणी, आ रा रा रा, म्हारे भाई रे घर में तो चमत्कारी चाकी है। अब इण चाकी ने जे आपां कठे ठिकाणे लगाई दां, तो आपांलो भाई वो हागी स्थिति में 12 महीना हो जाई, तो पाछो बढ़िया है जको देखो, एक तो भाई भाई रो भलो चावे, अर एक भाई भाई रो बुरो चावे, तो सजनो हगळा भाई देखो बराबर नी हुया करे। अरे। अब गणपत जी बे तो विश्वासी हा, अर दूसरे दिन काई करियो, कोई पड़ोस रे मायने जागण हो, अर वे घरआळा कह्यो, रामू जी, थे न थारे घरूं टाबरिया न हगळा अठे ही भोजन करजो। अर म्हारे अच्छा बढ़िया संत महात्मा आया है, बहुत ही अच्छा भजन बाणी बोली, जको रात भर थे अठे रुक जाजो। हाँ। अब ए तो पूरे घर रा ही बा जागण आळा रे घरे गियोड़ा। अर वो मोटोड़ो भाई भजनलाल आयो गणपत जी रात रा। आयो जको बा छानेक चाकी उण झोपड़ा रे मायनूं ले परी। अर ऊंच परो ने सीधो ही जातो आपरे जको घरे ले गियो है। घरे जान मुनीम ने कह्यो, बढ़िया खेल अर माई बांध दी, अर के फटाफट इने अपणे समुद्र दरियाव रे तट माथे म्हारे जाजां चले बोपार आळी, बठे लिजान मेल दां, उण जागा म्हारो भाई रामू आवे कोई नी। अर पछे अपणे तो चोरी रो किने पतो ही लागे कोई नी। अब उठूं बळद गाड़ी माथे घात परी, अर रातों रात बिने उठे बढ़िया मकान बणायोड़ा दरियाव रे कांठे पोर्ट माथे। अर बारूं विदेशां माल आवतो बिने, अर अठूं वो पाछो एड़ा माल हो जको उठे बारे भेजतो हो। ओ मन में सोचियो रे, विदेश में ही अपणे तो बढ़िया घर मकान बणायोड़ो है, अर नी वे तो आ घटी विदेश में ले जावां, जको अठे कोई भाई ने न राजा ने किने ही पतो लागे कोई नी। अब गणपत जी वा घटी है जको ओ ले जाई परो। अर एन दरियाव रे कांठे मेली न कह्यो भाई जहाज आळा ने बुलावां, जको जहाज रे माई मेल परी, अर दरियाव रे पेले कांठे ले जावां, अर पछे अपणे परदेश आळा घर में ले जावां, जको ज्यूं मांगां ज्यूं आपां ने मिल जाए। अरे। अब वो घटी री खुद निगे राखे के मुनीम ने नी भोळावां, चमत्कारी चाकी है, अर कोई दूजो ले ही जाला। अब गणपत जी देखो भगवान री कुदरत, अर अठीनूं दूसरे दिन है जको मुनीम जी बिने टिप्पण लेन जावे, के म्हारे खाणो अठे ही लियावो। अर हूँ जे गांव हालूं तो लारे म्हारी कोई चमत्कारी चक्की चोर लेवे। अच्छा। अब अठीनूं मुनीम है जको बारे दोपहर री रोटी ले परो न बिन भजन लाल रे आयो। अब बो उठूं भोजन लेन घरूं भीर हुयो। उण टेम रे मायने गणपत जी नमक लेवे हाथे जको बा नमक री छीलड़ी घरे भूल गो। अरे। अब ओ एन बैठो, उणी टेम रे मायने अठीनूं तो है जको लान भोजन मेलियो। ओ कह्यो रे भाई, दोपहर री 2 बजी है, मैं भूखा मरूं। अर थे बेटी रा बाप बेगो बेवणो जो टेम माथे म्हारी रोटी लिया आवता। अब फटाफट बो रोटी रो कटोरदान खोल अर थाली थालकियो जो बर्तन हो बिने मायने भोजन पुरसियो है। अरे। अब वो भोजन जीमण लागो, एक कवो लियो, दूसरो लियो, अन कह्यो, अरा रा रा रा, आ सब्जी तो हाव फीकी है। अरे भाई, तू नमक लायो रे? ओ देख बोलियो, सेठ साहब, नमक तो हेठाणी जी घणो ही कह्यो, पण मैं तो बा छीरड़ी उठे भूल गो। अर म्हारे हाथे हूँ तो नमक लायो कोई है नी। अब देखो, कर्म बिना ऊंधी उपज्या करे। अरे। तो देखो गणपत जी, ओ मन में जाणियो रे, आ तो चमत्कारी चक्की है, अर ज्यूं मांगां ज्यूं ही देवे। तो आज अपणे हमें इण भोजन रे मांई सब्जी में थोड़ो नेकां, जितो नमक इण चक्की कनूं मांग लां, अर उण बाद रे मांयने तो हकरी हकरी चीजां मांगां। अरे। अब अठीनूं बो घरे रामू न रामू रे घर रा बा घट्टी होदे, अर लाधी कोनी। लुगाई देखन बोली, ओ टाबरां रा बाप, इता बरां ऊं भगवान आपां ने है जको एड़ी चमत्कारी चीज दी। अर केड़ा है जको पड़ोसियां रे घरे गिया, जिते चोर आया, जको बा आपणी घट्टी ले गया है। अब अठीनूं ओ कांई करियो, एक वो जीवणे हाथ ऊं राउंड लगायो, हावे गेड़ ऊं। ए चक्की, अर म्हारे भोजन रे मांय नमक कम है, थोड़ो नमक दे। अब आपने केवूं गणपत जी, वो चक्कर लगावतां ही घट्टी फिरणी हरू हुई, जोर जोर ऊं हमें नमक फेंकणो हरू करियो। अरे। अब नमक रा ढेर लागणा हरू हुया, ओ वो चालू करणी तो जाणतो हो, अर बंद आळो शब्द इने बतायोड़ो हो कोई है नी। अबे ओ देख बोलियो रे, बंद करो, बंद करो। बे मुनीम खने आवे न दे धक्को न बा चक्की पटक देवे। वा तो फिरणी हरू हुई जको होळे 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 ढेर लागता लागता वो नमक रा मोटा ढिगला बण अर बिण दरियाव रे मांई जावणा हरू होय गया है। अब बा चक्की इत्तो नमक फेंकियो जको बे मुनीम, अर वो भाई भजन लाल न सारा ही हा जको नमक रे मांई बुरीजिया न पाणी रो दोटो लागो जको गिया दरियाव रे मांयने। अरे। अब एड़ो दोटो लागो दूजी बार, बाने तो हगळा ने खेंच लिया, अर नमक हगळो आगो जातो रियो, अर चक्की है जको बा हागे ही जागा भगवान शंकर री कृपा हूँ रुक गई है। अब कई आड़े पाड़े ऊबा बे देखन बोलिया, रे भाईड़ा, आ एड़ी चमत्कारी चक्की कठूं लाया है? अरे इने अळगी ले जावो, नितरी आ चक्की कोई मिनख मारी, अर अठे 10-15 जणा ने डुबोय दिया है। तो वो देखो मोटोड़ो भाई धनवान हो, अर छोटकिया में देखो कपट धोखो करन चोरन लायो। अर उण दिन गरीबी ही छोटकिया भाई रे, तो एक सेर वो धान ही नी दियो। तो कह नी एड़ा दुष्ट भाई वे बांरो तो भगवान ही भलो नी करिया करे। अरे। अब आ बात धीरे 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 जावता न चंदनपुर गांव में पूगी रे भाईड़ा, एक एड़ी कोई चमत्कारी चक्की है। अर बा चक्की लूण रा ढिगला लगाया, जको भजन लाल न भजन लाल रा मुनीम न हगळी बा न्याव न बीजी डूबगी। अर भाईड़ा बिने हटके कठे ठाए लगावो, अर नितरी बा चक्की तो कोई मिनख मार दे। अर रामू रे कानां बा बात गी न रामू उठूं रपटियो सीधो अर दरियाव कांठे पहुंच गयो है। अब जान देखी उण चक्की हूँ नमस्कार करिया रे, आ ही, अर मने हमें ठा पड़गी, पग मंडियोड़ा न पतो ही लागो। अर दरियाव माथे लोग ही केवे, आ चक्की भाई भजन लाल कठूं ही लायो हो। अरे भगवान, देखो म्हारो भाई म्हारी मदद तो नी कर सकियो, पण म्हारे नुकसान करने वास्ते तो म्हारो भाई पूरो सहयोग करियो। अच्छा। अब उण टेम रे माई बो रामू आपरी बा चक्की ले पाछी अर गियो घरे। घरे जान मन में जाणियो काई ठा चक्की रे चोरी हुई जो कीं कारण तो नी हुयो है। ओ देखन बोलियो, ए चक्की, अर मने 500 रुपया चांदी आळा जोईजे, एक राउंड कटावता ही हाथों हाथ खाड़न खाड़न दे तेरा 500 रुपया आय गया है। तो देखो, अब भगवान शंकर री कृपा हुई बिण माथे, जणा वो पूरे नगर रे माई पहले नंबर मालदार पाल्टी बणियो। अर जिण टाइम में वो गरीब हो न बिणी मदद नी करी, अर भाई छोटकियो धनवान बणियो, तो मोटोड़ो बिण में दगो करियो, जणा वो नमक रे ढेर रे माई, दरियाव रे माई डूब परोन वो खत्म होयो। तो सजनो, इण बात हूँ ओ ईज है जो ज्ञान मिले कि अगर भलो नी वे तो भाई भाई रो बुरो नी करणो, और जो संसार में भाई भाई रो बुरो करे, वो कदई सुख री जिंदगी नी जीवेला। काई ठा चार दिन हमें तो वो आराम कर लेला, पण बुढ़ापे रे मायने उणने इतो दुख मिलेला के पछे बो मांयली रातां ने रोवे रे, मैं म्हारे भाई हूँ विरोध करियो, जणा आज म्हारे जीव ने कितो दुख होयो है। तो जो भाई भाई रो बुरो चावे, बिने कदी राम जी माफ करे कोई नी। और जिणा कर्म हुवे, तो कर्म माड़ा हुवे तो कोई मनुष्य बिणा कर्म हावा नी कर सके। भगवान री कृपा हुवे जद ही बिणो भाग्य खुलिया करे। तो बिण माथे भगवान शंकर री मेहरबानी हुई, तो हाव गरीब हो जकनो बिने अमीर बणाई दियो। अर भाई अमीर हो, अर छोटे भाई में धोखो करियो, जणा बिण धोखे री बिने सजा मिली, नमक रे मांई बूड़ीज और दरियाव रे मांई डूबन मरियो। तो सजनों देखो, बुरे काम रा नतीजा बुरा ही हुया करे। तो इण वास्ते अगर भाई री मदद नी हुवे तो कदी भाई रो बुरो नी करणो। इण बात हूँ आ ई शिक्षा मिले। और वो रामू आपरी आराम री जिंदगी काटे न भगवान शंकर री कृपा हुयोड़ी। और आ चमत्कारी चाकी री कहानी आप सभी श्रोता ने सुणाई, जो केड़ी कांई लागी कमेंट करन कहीजो सा। और अगर इण मांय किणी प्रकार री भूल चूक त्रुटि हुवे तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ साहब। और बोलो श्री शंकर भगवान की जय हो।